कोदो कुटकी में अब चार कोठले में खंती माटी कोड़ के अपन जीवन चलाएन अउ लइका मन ला पोसेन। उही डहर गिस तहाँ ले लइका जात रहिस त गन्ना रस बेचिस, गन्ना रस ले सांतरा मार्केट में कमइस। तहाँ सांतरा मार्केट में आगी लग गे, तहाँ ले रिक्शा फाटा धर लिस। वइसने वइसने अपन गुजर बसर चलत रहिसे। पसिया ल पी के नांगर जोते हन, अब कइसे बताएं? कुआं सरी गड्ढा झउहा भर माटी ल बोहक निकलन, अब गोड़ हाथ थक गे। संगवारी हो, हमर बीच में हवे विधायक ईश्वर साहू जी के माता पिताजी। आज इखर सन गोठ बात करबो और जानबो ईश्वर साहू जी के बारे में और इखर बारे में भी जानबो हमन ह। तो बिल्कुल आप मन ह बने रहू। आप मन अपन नाम बताहू सबले पहले। समेलाल। तोर दाई? सुखिया। विधायक बन गे आपके बेटा ह, आप कइसे लगत हे? बढ़िया लगत हे। हाँ। जी। बढ़िया लगत, बढ़िया। आप मन ला कइसे लगत हे? बने लगत हे, विधायक हो गे त खुशी हे। लगत हे अब साजा विधानसभा क्षेत्र के काम बुता बढ़िया होही। हाँ। हाँ, हाँ। काम बढ़िया होही। तभे जीवन चलाही, चलही। हाँ। जी। तो आप मन के कुल के झन बेटी बेटा हे बाबा? चार बेटा हे, एक बेटी हे। अच्छा। और विधायक बने हे तेन कतना नंबर के हरे? तीसरा नंबर हे। तीसरा नंबर के। हाँ। अच्छा। बचपन में कइसन स्वभाव के रहिस विधायक जी हा? पाँचवीं तक पढ़िस अउ चल दिस। कहाँ गिस हे? नागपुर चल देन हमन, त हमरे संग चल दिस। अच्छा। कमाए खाए गे रहो नागपुर? हाँ, नागपुर में कमावत खात रहेन। मैं, हमन रिक्शा चलावत रहेन, ओहू चलावत रहिसे। अच्छा। उही डहर के रहते रहते इनकर सब शादी करे हन। अच्छा। चारों झन के। चारों झन के, चारों बेटा के तोर? अउ एकर ला घर में आ करे हन। छोटे बेटा के ला? हाँ। अच्छा। तो वो समय जैसे आप मन नागपुर गए हो, तो का कुछ परिस्थिति रहिस घर के कि नागपुर जाए ल पड़ गे? अरे कुछ नहीं, अब तो बहुत सुघर अनाज होवत हे। वो हम कोदो कुटकी में अब चार कोठले में खंती माटी कोड़ के अपन जीवन चलाएन अउ लइका मन ला पोसेन। हैं? पोसेन। अब का करबे? अब वो रोजी मांजूरी रिक्शा फाटा चला के बर बिहा करेन, एक के दू करेन। अब हमर ऊपर का बीतिस भगवान जाने अब। आप ही मन जान सकथो बाबा ओला। का जान? कतेक दुख से आप मन हा उबरे हो। अभी अब बेटा हा विधायक बन गे, कहीं ना कहीं अब थोड़ा अच्छा लगत होही, सुकून मिलत होही। अब ऐसे मिले के मिलत हे, अब आना जाना तो हवय। अब रेंग नहीं सकन, लेगइया नहीं होवय, अब बतावा। अब सियाना शरीर हे, कहीं ना कहीं तो थोड़ा तकलीफ होत होही बाबा। हाँ, तकलीफ, बहुत तकलीफ हे। 4000 के बोले, आज एक दिन के दवाई लाने हन दोनों झन। का करबे, एक तो बोल कुछ नहीं होवत हे बाबा। होही बाबा, अब धीरे धीरे सब होही। अब विधायक बन गे बेटा हा, सब धीरे धीरे सुधार होही। आप दाई ये बताहू, आप मन हा नागपुर में के साल ले रहे हो, वहाँ तुहर खुद के घर ही नहीं? नहीं, किराया के घर में रहे हन। रहे हन, तभो ना 8-10 साल ले रहे होबो। 20 साल रहे। 20 साल ले कहा था। 20 साल रहे हन, 20 साल। अब लइका मन अउ रहिन हे। हाँ। तुहर आए के बाद लइका मन अउ रहिन हे? अउ रहिन हे। अच्छा। वो 5 साल होए हे आए वाला। लड़की के शादी करी 23 हे। अउ एदे बड़े मंझला हे तो 2 साल होए आए। हाँ। अच्छा। विधायक बनिस कहिके तोला कोन बताइस तुमन ला सबले पहली? अरे हम नहीं जानन दादा, हम कहीं कांठ ला नहीं जानन। अच्छा। बाद में सुने त फारम भरे हो कि साजा गिस ना। वो जीत के आइस, 3 दिन लगिस। 3 दिन के जान, वही दिन आगू दिन हुआ, अहे भरे से बेमेतरा म ना, तल गे रहे, तहाँ नहीं गए हम। अच्छा। हाँ। त तुहर खेती बाड़ी अभी पहली रिहिस नहीं बाबा? रिहिस खेती बाड़ी, वो खेतवा, हमन तीन भाई रहे हैं, हिस्सा बांटा हो गए। थोक थोक पाए हन अभी। अच्छा। हाँ, तो ये माने ककरो हे 10 एकड़, 1 एकड़ इसने मिले, 4-5 एकड़ हे, ज्यादा नहीं है। और वो सबे मोरे नाम में है। अच्छा, ये बताबे बाबा, पहली जैसे खेती बाड़ी के काम बूता करे तो विधायक जी नांगर वांगर चलाए कि नहीं? नांगर तो नहीं जो बचपना के हमन चल देन, तहां ले उही डहर पढ़त रही, तहां ले उही ती चल दिस। उही डहर गिस, तहां ले लइका जात रही, त गन्ना रस बेचिस, गन्ना रस ले सांतरा मार्केट में कमइस। तहान सांतरा मार्केट में आगी लग गे, तहां ले रिक्शा फाटा धर लिस। वइसने वइसने अपन गुजर बसर चलत रहिसे। ओखर लइका मन पढ़े के लइक अउ शादी बिहाव के लइक होई, तब ये दइसे अउ ये हो गे, ओखर लइका के सेती ये होई ददा, नहीं त का गरीब ला खड़ा करती, बड़े बड़े पैसा धर के खड़ा नहीं होते, देवत नहीं। त नागपुर में रही त सबले ज्यादा का काम बुता करिस हो सबसे ज्यादा? वो रिक्शा चलाइस हो, हाँ, लींबू गोनी के मार्कम लगावे, लींबू गोनी भेजे ज्यादा। अच्छा। दलाल मन के। हाँ। अउ पढ़े 5वीं तक। ज्यादा नहीं पढ़े। तो वहाँ बढ़िया काम बुता चलत रहिस नागपुर में? चलत रहिस हे, अपन जीवन चलावत रहे। चलावत रहिस हे। हाँ। तो नागपुर ले यहाँ का के सेती आय ल पड़ गे फिर? लइका के शादी करिस अपन लड़की के। अच्छा। कही। त नहीं गे। फिर वहाँ जाए के फिर नहीं सोचिस? नहीं सोचिस। अब किराया घर में रहिस, खाली करके आ गे, शादी करबो कहिके। तहन मोर पूरा परिवार इहें हे, त इहें शादी करहूँ गाँव डहर कहिके। अब कहाँ किराया फाटा, रिक्शा फाटा खोजती, तेखर ले अपन बनी भूती तिहू डहर चलत के कही ती कमावत रहिसे। रोजी मंजूरी। हाँ, रोजी मंजूरी चलावत रहिसे हो। हाँ। उमर कतेक हो गई होही बाबा तुहर? मोर 80 हे। 80 हे। तोर दाई? मैं का? हाँ, 70 तो पार हो ही गए होही तोरो, है नी? हाँ। हाँ। हाँ, 60, 70 ऐसे हो। पुराना जमाना के जैसे बात करबो बाबा, बहुत मेहनत रहा, काम बुता बहुत रहा। अब बतावन हम नहीं, हम हाँ 4 कोस इहाँ ले वहाँ बोतरा जान खंती। खंती कहने ला? खंती मा आगू अब तो नहीं चलत का खंती। हाँ, हाँ, जाना था। उहे मइके तुहे तक जात रहे। अच्छा। हाँ, अब यहाँ दे सुखरी बिरनपुर है, दे मेरा उहे बरबसपुर में, संबलपुर में, उहाँ जा। मैं हाँ एक झन जाओ, ये है वही, ये होए रहा, नानकन रहा। बासी अमराय ल जाए, बासी अमराय ल, एक लहन फेंके, फेर आवे लइका रोवत होई गई। ये दुख ला हम बोए, दू झन खंतिहार के, हमने एक खाड़ी लानती, ते में 15 काठा दाना लाना। अच्छा। अब एक झन कतेक कमावा? बहुत गरीबी रहा, खाए पिए घलोक जो है बहुत बहुत तकलीफ। तकलीफ, हाँ। बहुत तकलीफ। अब सब तकलीफ ला भोग के अभी बैठे हन। अब भगवान है, सरकारो देवत है, और दू खाड़ी घरो खेती में होए ल धर ली। नहीं तो आगू धाने नहीं होए गा, चरवान बर मरे। आए कोदो कुटकी ल खाए, दराए छरा। ये तो जहनक दहन, ये जांता जांता छोड़ दे, और बनी में जाए। ऐसे। अरे मैं जानता कलमी घाट, ये दे गे हे कलमी घाट, बोरतरक जात ले गे हे। तेन कलमी घाट कुआं सरी गड्ढल झउहा भर माटी ल बोहक निकलन। अब गोड़ हाथ थक गे। कुआं असन गड्ढल झउहा बोहक निकलो? अरे बाप रे। आषाढ़ के कमावत, कमावत। अच्छा। तुमन बहुत पूछा, हम काला बताबो। नहीं, ये सब ला बताओ तो अभी के आने ये पीढ़ी है तो जानही कम से कम कैसे मेहनत करे पहली के सियान मन ह। ओहू मन ला जनवाना जरूरी है बाबा, मेहनत कैसे रहा है तेन ला। वही तो बतावत हन भाई, गरीबी झेलेन अउ खंती माटी कोड़ के अब जीवन चलाएन अउ लइको पोसेन। अब के मन ह का कहत हे? हाँ, लइका पोसेन, बर बिहाव, बहू बेटा सब नाने नाती पोती। अब ये थोड़ा थोड़ा साग भाजी तब गाय गरुवा की मेर उती नहीं बैठे, नहीं ती बैठे हन दादा। वो समय जब जैसे बात करबो तो पेज पसिया घलोक पी के जिंदगी पहा हो। हाँ, पेज पसिया पी के जिंदगी। काबर कि वो समय तो अनाज मन ज्यादा कहाँ होत रहिस होही? अरे अतकन अकला ये वो इरन हंडिया में एक हंडिया, अउ लइका मन के हम डार हम पसिया ल पी के नांगर जोते हैं, अब कैसे बताएं? अंति कोड़े हैं। पहली खेती किसानी में फसल घलोक बनेच नहीं होय ना? नहीं, नहीं होय। एक साल होत, एक साल दुकाल परे, अइसने रहा है। अब का, ये कर, वैसने, वैसने शहर नगर गेन, गाँव डहर शहर नगर करके अपन लइका बच्चा ल पोसेन। शक्ति घाट में गीता खुले रहा, गीता ल छोड़ के नहीं पेट भरिस न, त नागपुर हमर भाई गे रहिस न, त अच्छा। नागपुर चल रहे। अच्छा, भाई पहली गिस तब तुमन गे हो? हमन गे। भाई रास्ता दिखाइस के दे। हाँ, त रोजी मंजूरी में गे, त नहीं बनी। लोहा ठेला में गे। वो साले मन 4 आना दे मोला, तेनो म अउ खा लाए, पी लाए। अच्छा, 4 आना में घलो अउ अउ खा लाए। हाँ। तब काला दू झन लइका ल कामा पोंसथे। पोंसथे सब। तब उही कथे, "नहीं, अइसन बने रिक्शा।" ओकरे से रिक्शा म सीखे, त रिक्शा निकाल के चलाए। ये जिंदगी ह चलत गिस तब बर बिहाव के। त रिक्शा खुद के ले रहे हो कि वो किराया? किराया, किराया। किराया में। किराया हे अउ लीन घलो के एक बेर। वो समय नागपुर में बिकट रिक्शा चलत रहिस होही गा? बिकट रिक्शा, अब तो रिक्शा ह नंदा गे, ऑटो आ गे अब। हैं? रिक्शा चलाना घलोक नानमुन बात नो हे। रिक्शा। बहुत मेहनत हे वो। 5 बजे जाए, हम 8 बजे रात के आवन। माल ला, पटका ला अपन मुंह में बोज के उल्टा खींचे हे। अच्छा। अब जो है विधायक बन गए हे, का चाहत हो अब जो है तुम्हार साजा विधानसभा क्षेत्र में का होना चाहिए? अब हम का करही, तेला का अभी बइठे नहीं हे, जैसे ऊपर डाल आर्डर आही तैसे तैसे कमावत जाही। जैसे जैसे आर्डर आवत जाही, अपन आर्डर ला तो पूरा करहीच हे। अपन वो खुशी में रही त ओला वो मिलही। अउ जनता ल खुशी करे राखही त। जी, जनता ल खुश राखही, अच्छा काम बुता करही त बिल्कुल जनता अउ आशीर्वाद दिही। आशीर्वाद दिही त ओहा अउ बढ़ही आगे गा। अभी तो 5 साल के लिए बढ़िया विधायक बने हे। हाँ, 5 साल के लिए थे। अब उती के लोग समझ हे ओकर, अउ समझाही, अउ बुताही, अउ करही, अउ धरही, तब चलही। जी। बाबा, भाजपा से घलो का तुमन पहिली के जुड़े रहे हो का, विधायक नहीं बने तेखर पहिली? हमन, हाँ, ये हम करन, हाँ, बनिस ना, ये विधायक, ये मा, तब के हम जुड़ गे हन। वो कहिस, एकर का बड़े ददा के बेटा हे, त वो हा आइस ना, त हम हा जुड़ गेन। तब के जुड़े छन हम कांग्रेस में, है छन यहाँ। भाजपा से, शुरू से? शुरू से भाजपा। ठीक हे बाबा, फिर बने लगिस गोठ बात करे हन और बढ़िया, अब खुशी खुशी रहो, मस्त विधायक बन गे बेटा हा। हाँ। ठीक हे। खुशी हन बेटा। ठीक। हम लोग खुशी हन। जी। हाँ। तो ठीक हे संगवारी हो, मैं एखर साथ अब ये इंटरव्यू ला आखिरी करत हव। मिले आप मन ह विधायक ईश्वर साहू जी के माता पिता से, कैसे लगिस मिल के आप मन जरूर कमेंट करके बताओ और देखत रहो हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।